जय धर्मेस, एंग्है नामे राजकुमार टोप्पो, पूर्णिया बिहार ती बआ लगदन। इन्ना निम्है बीच नू ओन्टा वीडियो कमआ लक्करदन, जो कि नम्है धार्मिक और धर्म ग्रंथ की बारे नू रई। इन्ना आ ददस गही नामेन हूँ होओन, जो कि राँची जिला ती बिलोंग नन्दस। आस गही नामे तेंगना ती पहले एन ओन्टा शायरी के माध्यम तेंगोन, थोड़ा दव लग्गो एमन आगे भी। धर्म के बारे नू सिखाबअना बताबअना आस गही काम हिके। धर्म के बारे नू सिखाबअना बताबअना आस गही काम हिके। चितरंजन उराँव नामे हिके आस गही, जो मुड़मा जतरन ती नम्है धर्म के बीच नू बरचका रअस। समाजन एकजुटता नना चाहचकस। तो आस गही बातन मेन्ना की चलरना रई। एन ओन्टा बातन आस गही मेन्दन। होले एंगा अदम दव लग्गी। एन हूँ सोचदन कुछ ननोन। नम्है कुँड़ुख़ भैयार गे, बहिन गे, पढ़े लिखे आलर गे, मा पढ़चका आलर गे लिए भी। ती वीडियो के माध्यम से एन कत्थन उइया चाहदन। और नीम कुँड़ुख़ भैयार जरूर से जरूर मेनके। इन्ना नम्है बीच नू खतरका क्यों रअनर आलर? जरूर कोई बात रई। इन्ना नमा एबसरकत केरकदत। नम्है धर्म एन्दरा हिके, इन्ना नमा खटुअर गही धर्म नू केरकत की सारा चीज नम्है नाता चाता चुटरआ लगी। और कुँड़ुख़र अरखी तड़ी नू ओनर गे लगनर झरा गुट्ठी। झरा ओन्नर ठीक रई गे, लेकिन बेहिसाब ओना लगनर। तो आ कुँड़ुख़र गही बुद्धि ज्ञान थोड़ा सा कम मंजा केरकी रई। कुँड़ुख़र गे पढ़ना लिखना नू सारा चीज नू पैसा नू कौड़ी नू अना नदाना नू हुरमी नू कुँड़ुख़र गही रई। लेकिन चुटी कोन ओन्टा कत्था रई। ई कत्थन निम्है बीच नू उइया चाहदन, जो कि इन्ना चितरंजन ददस नम्है बीच नू बरचका रअस और समाजन एकजुटता नना लक्का रअस। गेच्छा गेच्छा ता आलर आस गने संपर्क नन्नर, एन हूँ आस गही संपर्क नू बरचकन कि एन नम्है कुँड़ुख़ारिन एकजुटता नना गे लिए एन एकता मना लगदन। नम्है धर्म बछरओ एकासे, बछाबअना रई नमा गेम। आगे चल करके नम्है ख़द्द ख़र्रर गे पीढ़ी नू बहुत दिक्कत मनो कालो। बेंजा नपाही नू हुरमी नू ब्राह्मणर गही मदद होआ पड़ारो। इन्ना नम्है धर्म बछरकी रओ होले, नम्है धर्म नू सिखाबाचका पच्चो पचगिरी गही बात का कत्थन मेन्ना की चलरना रई, ख़द्द ख़र्रारिन नियम से बेंजना रई। जो रीति रिवाज रई नम्है कुँड़ुख़र गही नू, अदी के अनुसार चलरना रई। तो नम्है धर्म हिके सरना धर्म, इदिन कभी अमके मोदरा गुट्ठी गे। और सरना धर्म नू इतना शक्ति रई, इतना शक्ति रई कि नीन इया नू कोई अंत मल्ला बअना गे। नीन कम से कम मन से और सहे दिल से बरा कि नीन सरना धर्म नू पूजा पाठ नना, बिरस्पत बिरस्पत शुभ उल्ला हिके नम्है। आ उल्लन इन्द्रिम काम मना काले, बइहार नू, खेत खलिहान नू, कोई जरूरी से जरूरी काम, लेकिन ओन घंटा, ओन लोटा अम्म तुन्दा गे सरना स्थल नू बरा, बिनती नना बरा, मन तन लगा करके बरा, होले जरूर निमा गे कामयाबी डहरे एथरो। इन्ना निमा बीच नू चितरंजन ददस गही बारे नू बअदन, देश गही सेवा नंजस नंजस। अक्कु समाज गही सेवा गे नना गे ले तत्पर मंजस कियस। एक निस्वार्थ भाव से बअनर मला हिन्दी नू, कुँड़ुख़ नू अदिन बअनर कि एक अक्कुन ता पीढ़िन ख़ोख़ा अम्बियस की आस ख़ोख़न ता पीढ़ी नू एन्दरस की बरआलदस। तो आस गही कत्थन मेना की दव लग्गा लगी, ख़ने एंगा हूँ आस गही सपोर्ट चिआ गे लिए निम्हा बीच नू वीडियो कमच कमच यूट्यूब नू सजआ लक्का रअस। जरूर एरकी वीडियो। इन्दम कत्थन बओन। जय धर्मेस।